जिस समय वो राजा नल का सारा राजपाट पुष्कर ने जीत लिया और राणी के गहणे वस्त्र सब तरवा लिए, दोनों से एक एक वस्त्र दे दिया। तो राजा नल उस दमयंती ने बोला, दमयंती, तू इब न्यू कर, इन दोनों बालकां ने ले के अर अपणे घरां चली जा। किस तरह, के बता और के कहा कवि ने? ए रे बणखंड का रहणा मुश्किल हो। ए रे बणखंड का रहणा मुश्किल, दरिया ते सही नहीं काली जा। अरे दोनों बालकां ने लेके कुंदनपुर ने चली। कुंदनपुर ने चली जा। कुंदनपुर चली जा। बामेवा गांव के रहने वाले जतेंद्र प्रेमी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। भाई को बार बार धन्यवाद। अरे उड़ै सुख ते बसर करेगी, उड़ै सुख ते बसर करेगी। तू दूर मात पिता के, हे मैं निर्धन कंगाल बण्या जी, ए मैं राजता के कड़े मुंह। न्यू बोला दमयंती, जब आदमी ने सुख हो ना, जब वो सुख तो बढ़ता है जा करे, और जब दुख हो जा तो दुख खींचण लाग जा है। और देखे उड़ै जंगल में तो आड़ै मखमलां में चाली ओड़े, उड़ै सीधे दगड़े भी नहीं पाओगे। और तीन चीजां पे हमेशा रगड़ा होया है, जर जोरू जमीन है। मैं एकला तेरी जात बीर की, जब 10 कुंगर और आगे और तन्ने मेरे तो खोस लेंगे, मैं के करूंगा, के बताण लग गया? अरे सुख में सुख का, सुख में सुख का, दुख में दुख का, लग्या करे सै रगेड़ा। कांकर पत्थरां पे चलना, मुश्किल पर्वतों का दगेड़ा। जर जोरू जमीन ऊपर होया करे सर गेरा, मेरे ते तन्ने खोस लेगा, जै होगा कोई तगड़ा। मेरे ते तन्ने खोस लेगा, जै होगा कोई तगड़ा। फिर खानदान की खानदान की बदनामी और नई नींव। दोनों बड़का लेके कुंदनपुर चली जा। चली जा, दोनों बड़का लेके कुंदनपुर चली जा, दोनों बड़का लेके कुंदनपुर चली जा। हमारे पुराने साथी भी और भाई अफसर भी रहे हैं, जब लोग उड़ै आकाशवाणी में गाण जा रहे थे, जब हमारे अफसर भी रहे हैं। चहल साहब 100 रुपये से मान सम्मान करते हैं। मैं भाई, मेरी तरफ से भाई साहब को बार बार धन्यवाद है। अब तीसरी कली में वा दमयंती न्यू बोली, महाराज, तन्नै नाश कर दिया। बता, इन बालकां तै भी न्यारे रहेंगे अर इसी बीमारी लाग गी, यो सारी जिंदगी दवाई नहीं मिलेगी। क्या बताण लगी और क्या कहा? आए कोन्या गात में, आहा। कोन्या गात में लगे दवाई, इसी बीमारी कर दी। यानी, यानी बेटा बेटी तै धरती न्यारी कर दी। आए दिल्ला तक तन्नै छोड्या कोन्या, या कत्ती बुहारी कर दी। आए जंगल के मां रहना होगा, तन्नै दुखी जवारी कर दी। जंगल के मां रहना होगा, तन्नै दुखी जवारी कर दी। ओए टोटे का बुरा रोग सै। ओए टोटे का बुरा रोग सै, या सही नहीं काली। दोनों बड़कां नै लेके कुंदनपुर चली जा। रहना मुश्किल, सही नहीं काली जा। दोनों बड़कां नै लेके तू कुंदनपुर चली जा। दोनों बड़कां नै लेके कुंदनपुर चली जा। चौथी कली में भगत जी का बोल सुनियो। हर कवि की अपनी अपनी कल्पना होती है। न्यू बोला, दमयंती, तू मेरी गेला रहेगी ना, मैं कत्ती न्यू कुछ करूंगा। अर तू अपणे घरां चली गई, मैं आजाद हो जाऊंगा। एक काया मेरी, के करूंगा उड़ै जाके? पहाड़ पे जाऊंगा, उड़ै तप करूंगा और ऋषि महात्मा फेटेंगे, उनके चरणां में शीश धरूंगा। अर यू दुख पड़्या है, इसनै पार उतर जाएंगे। के बता चौथी कली में? अरे दमयंती मेरी, दमयंती मेरी गैल रहे, मैं पिंजरे शेर घेरूं मैं। अपने पिता धोरै चाली जा तै आजाद होया फिरूं मैं। किते पहाड़ की गुफा पे अर बैठ के भजन करूं मैं। हे ऋषि मुनि उड़ै फेटूंगे, चरणां में शीश धरूं मैं। ऋषि मुनि उड़ै फेटेंगे, चरणां में शीश धरूं मैं। ओए बांचे भगती बचन सतों का। ओ बांचे भगती बचन सतपुरुषों, ओए कदे नहीं खाली। दोनूं बाळकां नै लेके वे कुंदनपुर चाली जा। पण कणकार रे रे, ओए सही नहीं खाली जा। दोनूं बाळकां नै लेके कुंदनपुर नै चाली जा। दोनूं बाळकां नै लेके कुंदनपुर चाली जा। भाई, आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद।